सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से मनभावन सावन शुरू हो रहा है। शिव मंदिर सज धज के है तैयार। उन्हें कवरिया भी बोल बम करे लेल घर से निकल रहा है। पेपर लीक बिल लोकसभा में ध्वनिमत से पास हो गए, अभी राज्यसभा में पेश कल जाए। पटना के बांकीपुर उपचुनाव आज हो रहा है। वंदे भारत के अपमान पर अब 3 बच्छर के सजाए हो सका है। चौथा चरण में 32,388 शिक्षक के बहाली होत, ऐसा कहलन बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी। राम मंदिर ट्रस्ट के पहल का सचिव हो सका है जगदीश आफवे। सेंसेक्स 881 अंक ऊपरे चढ़ल। भोपाल में किसान सभे करल अर्ध नग्न प्रदर्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पर गलत पोस्ट करे वालन के नाम पता कर लेल एक्स से कहल गेल है। छत्तीसगढ़ में 49 लाख के इनामी 8 गो नक्सली कैलन आत्मसमर्पण। असम में 50 बच्छर में इतना भीषण बाढ़ न आयल। सरकारी आंकड़ा मुताबिक अबले 78 आदमी के है बाढ़ से मौत के खबर। अमेरिका और सऊदी अरब मिलके ईरान पर कैलन है हमला। 20 सैनिक के मारे जाए के है सूचना। भारत पर 100% शुल्क लगावे वाला बिल अमेरिका में पास हो गया। यूक्रेन में भारतीय नाविक वाला पोत पर हमला के खतरा है बनल। बोध गया में वर्षावास शुरू हो गए। अब 3 महीना बौद्ध भिक्षुक एक जगह रखे करतन साधना। इमामगंज के कुंजेसर गांव में दिव्यांग राजदेव भारती के हत्या मामला में पत्नी समेत 4 गो आदमी के पुलिस लेलक हिरासत में। गुरु पूर्णिमा पर गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में गोष्ठी के आयोजन कैल गए। रामनुजा मठ में 240 श्रद्धालु लेलन दीक्षा। खीरा लदल एगो पिकअप से डोभी पुलिस 1170 लीटर विदेशी दारू के साथ ड्राइवर के कैलक गिरफ्तार। आषाढ़ पुनिया के अवसर पर फल्गु महाआरती के कैल गेल आयोजन। और अब कुछ खेल के समाचार। दिलीप गवित 100 मीटर दौड़ में राष्ट्रमंडल में जीतलन स्वर्ण पदक। T20 ranking में सूर्यवंशी ऊंचगर छलांग मारलन और टॉप 50 में जगह बना लेलन। शुभमन गिल वनडे रैंकिंग में नंबर 1 पर फिर से काबिज हो गलन। गया के आयरा अमेरिका में नेशनल रोलर स्केटिंग में जीतलन सिल्वर। वेस्ट इंडीज पहल का टेस्ट में पाकिस्तान के 90 रन से हरा दिलन। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।